तो संगवारी मन, कैसे हे आप मन? तो मैं आज बड़े दे गांव आए हंव बर्तन बेचे बर, और ये दे मोर गाड़ी हवय और सामान भी पूरा लदालद भरे हवय ओमा। तो दोपहर के टाइम हो चुके हे, मैं बेच डारे हंव थोड़ा बहुत, और शाम के टाइम फिर बेचना है। तो अभी मैं आराम करत हंव, जैसे कि खाना खाए हंव मेर, और यहाँ आटे, और ये मेर मस्त जगह रहिस हे, देखे बढ़िया है। तो अरे दे, ये मेर खा पी के सके हैं, तो टिफिन वगैरह मढ़ाए हवय। तो कतका झन मन मोर पहली वीडियो जो देखे रहिस, त कहत रहिस, "भाई, साग ला कम जोर दे रहिस हे, तो बने जोरवा लेबे," कके। हाँ, आज बहुत ही ज़्यादा जोर दे रहिस हे, मतलब बढ़िया जोरे रहिस हे। रोटी सिरा गे, लेकिन साग नहीं सिराइस। ओला तभी नहीं बताए, का वो सबके वीडियो नहीं बनाओ कके, तब साग ला बाद में खाए। त काबर ना, अब छोटे टिफिन में जोरिस, लेकिन बड़े में जोरिस हे। फिलहाल ये सब ला हटावा कर देवा। मैं तुमन ला कहत हंव के ना, वीडियो रोज अपलोड करे कर कथे भाई, समय नहीं रहे ना वीडियो अपलोड करे के, बैठे रहबे तो भी यार समय नहीं रहे। कभू कभू तो जल्दी खात रहबे, बीच में सामान ले आ जाथे, तो जैसे कि जल्दी खा के सामान देहे लागथे। और वीडियो बनाना मैं ओतका महत्व मने समझव नहीं, अब मैं अपन काम में ध्यान देथंव, अपन काम में ध्यान देथंव, अपन काम करथंव मैं। लेकिन लोग यार, तुमन ला एक ठा बात बताना चाहत हंव, लोग इंस्टाग्राम और यूट्यूब और फेसबुक में ही पूरा भुलाए हावय और काम के ना काज के कुछु काम नहीं करत हे। कतका आदमी सोचथे कि हम इंस्टाग्राम से, यूट्यूब से बहुत पैसा कमा लेबो, और जैसे कि बहुत सारा लोग मन कमात हावय करके सोचथे, लेकिन उसना कुछ नहीं होवय भाई। हर एक आदमी फेमस नहीं हो सकय, हर एक आदमी, प्रत्येक आदमी फेमस हो जाही, सबके सैलरी बढ़ जाही भाई, सब कमाही पैसा, तो गए, काम कौन करही फिर? जब सब ऐसे कुछ आदमी जो अपन समय जो बचे भाई, ओला तुमन महत्वपूर्ण जाना और महत्व जाना, वो समय के मूल्य जाना कि समय बहुत कीमती और समय में अपन काम करा। कुछ भी काम, जैसे कि तुमन कुछ भी काम करत हा भाई, ओमा थोड़ा समय दे के, मेहनत करके वो काम ला करा। और मैं तो तुमन ला बताना चाहा कि काम के बारे से, जो काम नहीं करत हे, तेहा कुछ भी धंधा कर सकत हे। धंधा में काबा, देख भाई, तह खेत खार जाबे, काकरो करे, चाहे दिहाड़ी जाबे, चाहे प्राइवेट भी काम करे जाबे, त प्राइवेट काम करे जाबे, त जो भी तोर 10,000, 15,000 तनख्वाह हे, मिलही तोला। लेकिन भाई, प्राइवेट काम में एकदम से तोर सैलरी बढ़े नहीं, सैलरी उतनेच रही तुमन के, धीरे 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 ओमा हजार, लेकिन महंगाई ह ज़्यादा बढ़ जाही। लेकिन भाई, हालांकि ये मतलब दिन के 200-300 ही त स्टार्टिंग करबे, लेकिन धीरे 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 ओहा एक न एक दिन भविष्य में बढ़ सकत हे। कुछ भी काम ह, जैसे कि कुछ भी, ये मैं नहीं कहत कि बर्तन के काम ह, हर एक काम जो बिजनेस में आथे, कुछ भी बेचना, मतलब वो धीरे धीरे, जैसे कि आज तहा एक आदमी ल बेचे हस, कल दो आदमी ल बेचबे, परसों असने धीरे धीरे बढ़कर जतके फैलत जाही ओतके होही। लेकिन भाई, जो ये यूट्यूब जो हवय, जो इंस्टाग्राम हवय ना, हमन के समय बर्बाद करे के लिए। हालांकि कोई कोई तो अच्छा फेमस होके पैसा कमात हे, मोला पता है, लेकिन भाई, मेन तो अपन मेहनत, अपन काम म जो ध्यान देव, जो करत ह तेला, ओला मत भूला। अब हालांकि तुम जब कुछ समय हावय, तब फिर देख लेवा वीडियो, थोड़ा थोड़ा टाइम पास कर लेवा, लेकिन तो ये फालतू चीज, जब ले नहीं मोबाइल से जो दुनियादारी और कतका झन व्यक्ति जो जैसे गेम खेलथे ना, गेम है तो, और गेम मैं भी बहुत खेलत रहे, त बहुत समय वो बर्बाद कर देथन, जैसे 4 घंटा, 5 घंटा भी उसमें खेल के। तो मोर शॉर्टकट में कहना यही है कि मैं वीडियो इसलिए अपलोड नहीं करा कि मैं अपन काम में ध्यान देथा। और बस दो चार झन मोर दोस्त मन जगह वीडियो चल देथे और ओमन से थोड़ा हंसी मजाक बात हो जाथे, बस इतकीच मोला मजा आथे। एकर से कोई मोला लेना देना नहीं, जैसे कि यूट्यूब में एला रोज मेहनत से काम करा, एडिट करा, ओतका मोला ये नहीं। जो मोला काम दे दे ऊपर वाला, यही मोला काम पसंद है। और ये काम करत हूँ भाई, ये काम नहीं तो और कुछ भी काम जैसे आ जाथे जीवन में, ओला करहा और ओमा ध्यान दहा। और जो होत रही, लेकिन 2 घंटा, 3 घंटा वीडियो देखे से काकरो ओकर से बेहतर तो अपन कुछ काम कर और खुद स्टार्टिंग कर कुछ चीज के। मैं तो बोलत हा, का पता तुमन समझ सकत ह धन नहीं, काबर ओतका टीचिंग देना मोला आवय नहीं, लेकिन जैसे भी मैं देत हा, वैसे तुमन ला बतात हा। तो ठीक है, वीडियो ला अब तुमन ला कहत हन, लाइक सब्सक्राइब करिहा, ये ऐसा कोई बात नहीं है, ये तो बस तुमन की इच्छा है कदे, लाइक सब्सक्राइब कर दिहा तो भी ठीक है, नहीं करिहा तो भी ठीक है। बस तुमन ये वीडियो देख लो, बस ओतकीच बहुत है। शायद एमा कुछ समझ सकत हव मैं का कहत हव तेला, कि खाली टाइम वीडियो ही देखते रहना, देखते रहना और मोबाइल में ज़्यादा ध्यान देना, मतलब अपन काम से हाथ धोने के बराबर हो जाथे कि धीरे धीरे काम में मन नहीं लगा और ईच में भुला जाबे, कुछ नहीं होवय। ओकरे वीडियो अपलोड नहीं करव, भारी भपकत हे। ठीक है यार, लाइक वाइक मत करिहा, लेकिन वीडियो